जोहार जम्मो संगी बगारिन, नम्है पैंड़ी कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू जम्मोरिन परछादन। दव लग्गो होले और भी संगी बगर गुसन खट्टके। तो इन्ना नाम बुझवा लेरोत संगी बगारो पंचे गोट्टंग और इबड़ा नू एकदा एकदा गही अख़दर अदिन नीम उतारा ननके चिके, नंबर ओक्ताके, है मला। तो पहला नंबर नम्है बुझवाल रई, ओन्द्रओ बीरी कुब्बा, सओ बीरी डांडर। और एक बार बआलदन संगी बगारो, ओन्द्रओ बीरी कुब्बा, सओ बीरी डांडर। अन्नेम दूसरा नंबर नाम एरदत, ओन्द बित्ता गही बितनस, सवा हाथ गही गोच्चो, काला हेलरस बितनस, नुकरा हेलरा गोच्चो। और ओन खेमा संगी बगारो, ओन्द बित्ता गही बितनस, सवा हाथ गही गोच्चो, काला हेलरस बितनस, नुकरा हेलरा गोच्चो। काठ कर कोठरी बकला इसन ठोर। और एक बार संगी बगारो, काठ कर कोठरी बकला जैसन ठोर। खेना नू ओन सेर, पंजा खने चार सेर। खेना नू ओन सेर, पंजा खने नाक सेर। और इन्ना ता लास्ट रई मुंजना, कुक कोहाँ मगर हाथी मल्ली, नान कड़मा मगर लकड़ा मल्ली, लाता तूरी मगर ओसगा मल्ली, मन अरगी मगर नेर मल्ली। एन्दरा तली कमेंट ननक तेंगना रई। ओन खेमा फिर मेनके संगी बगारो, कुक कोहाँ मगर हाथी मल्ली, नान कड़मा मगर लकड़ा मल्ली, लाता तूरी मगर ओसगा मल्ली, मन अरगी मगर नेर मल्ली। एन्दरा तली इदिन कमेंट नना की तेंगके। और इन्ना ता लास्ट रई मुंजना, कुक कोहाँ मगर हाथी मल्ली, नान कड़मा मगर